सभा केसा पद्दन ता चाला नू जुमुरका एंग्है अयंग बंग भाई बहिन बगरो और सन्नी सन्नी एंग्है ख़द्द ख़र्रा और नंग्है केसा पद्दन ता नैगर पुजरर महतो मुंडा पनभरा कोटवारर और इन्ना ई कोहा कंडो नू, ई मेच्छा मंची नू, इन्ना ता नंग्है पहियर नंग्है पेड़ो सरना प्रार्थना सभा गही सचिव नरवा बाबू, नंग्है राजी राजी कुद्दू सरना धरम गही कत्थन बीड़ू, नंग्है बहिन कमले उराँव, और नंग्है समाज गही समाज सेवी सुबोध लकड़ा जी, और इसन नंग्है सरना धर्म प्रार्थना सभा केसा ता नंग्है अध्यक्ष चमरा बाबू और सचिव पुनय उराँव, उपाध्यक्ष गोविंद भगत और नंग्है पहान श्री चंदा उराँव, महतो एतवा उराँव और संरक्षक नंग्है फगू उराँव और जमा मंच गही संचालन नन्नू और इसन दव लेखे इन्ना ता सरना धर्म प्रार्थना सभान नू जे भी भाई और बहिन बगर सालो भर ती जे इन्ना ता दव लगे पाबे एरदत नंगा होरमत एम्है हूँ एम भी इस्ता पाबे एरदम कि केसा पद्दा नू दव लेखे धर्म सभा मनी और असन ता चेंड़ा जोंख़र, चेंड़ा पेल्लर और खासकर अक्कुन एन इसन जमा बुजुर्गरिन एरा लगदन। ख़ेल असना नू, स्वागत नन्ना नू, परिछाना नू बहुत सुंदर तरीके ती दव लेखे नीम एमरा ख़जरार की दव लेखे किचरी डोडोन अत्ता पुंदरार की एन्ने सुंदर इसन इन्ना चाला टोंका नू जुमुरका रअदर और मानिम प्रत्येक साल, प्रत्येक बरिस जे रई, नीम इसन बहुत भव्य तरीके ती प्रोग्राम नंदर, कार्यक्रम नंदर। और वास्तव नू चाला टोंका नू, चाला अड्डा नू बरचका तिम मन और जिया गे अकय दव लग्गी, जिया कया खुसमारआ हेलरई। इन्ना इसन नंग तो उल्ला माख़ा खटदा दिम, कुल और बई गे, तंगआ एड़पा पल्ली गे, ख़द्द ख़र्रर गे, पर परिवार गे, तो नलख तो इकला हूँ मल मुंजुरो। नलख हुरमी उल्ला रई। अन्ती नलखन नन्ते नन्ते नंगा गे धर्मेस गे भी डहरे, दव डहरे एकासे रई कि जिया जे बअनर कया लूर, जिया लूर, सिया लूर। इदिन बेद्दा खतरी गे आलर राजी राजी कुद्दनर, हजारों लाखों ढिबा खर्चा नन्नर, अन्नु हूँ धर्मे चाला गही दर्शन मल मनी, अदिगही एम्बन सारआ पोलनर। अन्ती नन दू तीन कत्था बओन कि नंग्है पुरखर गही जे डहरे इतना दव और निब्बा डहरे रई कि नंग बहुत बग्गे आलर इदिन सोचनर कुछ आलर कि धर्म गही डहरे ने कोई तो बहुत बोझा रई, अदिन कुम्मा पोल्लोय, एका पोल्लोय, एन्ने लेखे कुछ आलर गही घोख रई, एन्ने लेखे कुछ आलर सोचनर। लेकिन एन जे नंग्है धर्म गही, नंग्है पुरखर गही जे डहरे एकना ईरकन और हर उर्मी बेड़ा दिन, चाहे पैरी हो, चाहे नंग्है अड़ती बेड़ा हो, पुतबीरी हो, भरमाखा हो, एकअम बेड़ा भी नंग्है आलर गही उज्जना बेजना गही जे तौर तरीका रहचा, आद अजम बेस रहचा। उन्ना मोख़ना हूँ अजम बेस, नलना बेचना हूँ अजम बेस, नलख धंधा हूँ अजम बेस, और पहियारिन सेवा सुसरा नन्ना हूँ अजम बेस, खल्ल उखड़ी नू खटना आद हूँ अजम बेस। मतलब जेतना भी ई ख़ेख़ेल राजी नू जे नंग नन्दत, पैरिन ती पुतना गूटी, भैर माखा जब तक नंग मल खंदरदत बेड़दत आ गूटी, जमा हुरमी अजम बेस नंग्है नलख रहचा। और ई सब चीज एन्देरगे मना ओंगा लगिया। नंगा गे अक्कुन नंग जे एरा खोजा लक्कर रअदत पद्दा खेप्पन ता एकदम अगर एरो होले बहुत पच्चा, बहुत ख़ोख़ा किर्रोत नंगा गे ख़ोख़ा तरा कालोत। होले कूल कीड़ा हूँ रहचा और दव बेड़ा हूँ रहचा। नंग्है आलर एकासे समय बेड़ान बितबआ लगियर, चाहे आ ख़ल्ले नू, चाहे खली नू, नाल टोंका नू, एड़पा पल्ली नू, चाहे असम भोटांग एसानुम भी काला लगियर। तो आर गही उज्जना गही तौर तरीका एन्दरा रहचा। एकासे नंग्है आलर दव बेसे एकसानुम भी रहचर, तंगआ अपन चिन्हा जरी अदिन इकला हूँ मल अम्बियर। और अकय दव जीवन जिंदगिन उज्जियर और नंगा नू हूँ एन्ने डहरे एदअर की केरर कि नंगा गे इकला हूँ बोझा मा मनो। आयो बबर नंगा गे बोझा अम्बर की मा केरर। इन्ना लेकिन नंगा गे 50-60 साल ती अगर एरोत होले नंग्है मझी नू एन्ने एन्ने मलदव चीज कोरचा कि नंग्है मझी नू आयो बबर की मान चाहते हुए भी नंग्है मइय्याँ बोझा बरचा। एका हूँ आयो बबर, एका हूँ आयो बबर नेहो मल चाहनर कि एंग्है ख़द्द ख़र्रर मने बर्बाद मनोर। चाहे आयो बबर मतवार दिम रअनर, केतनो भी आर बीमार रओर, केतनो दुख तकलीफ नू रओर, लेकिन ख़द्दर गेम दव चाहनर। ईदिम आयो बबर गही हुरमिन ती कोहा खुर्जी हिके। चाहे आयो बबस पढ़चर, चाहे मा पढ़चर, एड़पा नू ए बग्गे ओना मोख़ा गे रई, लेकिन आर गही हमेशा ख़द्द ख़र्रर गही प्रति घोख रई। तो नांग जब नंगा गे एन्ने सोचदत, नांग अक्कुन ता आलत जब बेड़ा और समय बदलरकी रई, नांग बदलरका रअदत, मतलब नंग्है ना चंदो बदलारा, ना बीड़ी बदलारा, ना ख़ेख़ेल बदलरकी रई, ना ताका फूली बदलरकी रई, लेकिन नंग्है घोख, नंग्है सोच, नंग्है नलख नू नांगिम बदलरकत केरका रअदत। मतलब नंग्है जो पुरखर गही एदचका डहरेन नंगा गे एका बल्ला लगदत। और नांग इन्ना इसन जे सरना धर्म प्रार्थना सभा जे इन्ना गोट्टे राजी नू मना लगी रई, इन्ना एन पूरा गर्व ती बआ ओंगदन, पूरा भाव ती बआ ओंगदन कि इन्ना एंग्है 32 बरस बीतचा केरा, 32 बरस एंग्है बीतचा नंग्है ई सरना धर्म गही कत्थन सौंसे राजी नू बीड़आ गे। और 33वाँ बरस ई 26 जे चलरआ ली 2026, ईद एंग्है 33वाँ बरस अक्कुन जे मार्च कोरचा, इन्ना 5 तारीख हिके। एंग्है 33 साल अक्कुन मना लगी रई इया नलख नन्ना। और ई 33 बरस नू जे एन इन्ना एंग्है 55 साल गही एन एंग्है आयु उमर मंजा चलरआ लगी रई। और ई उमर आयु नू जे एन नंग्है समाज गही जे खुर्जिन ईरकन और नम्है समाज गही जे दव चीजन ईरकन, एंगा एकसानुम भी ईरकन हुरमी अड्डा एम्बा दिम एथरा, हुरमी अड्डा खुर्जी दिम एथरा, हुरमी अड्डा दौले दिम एथरा। मतलब एन्ने सुंदर एन भारत देश गही कोंड़ा कोंड़ा केरकन, नन्ना देश हूँ केरकन, और इन्ना जे नंगा गे छे गो धरम और भी धरम रई, लेकिन नंग्है भारत देश नू मुख्यतः छे गो धरम ही नामे बरई, हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, जैन, बौद्ध। और नांग भी इन्ना पटका लड़आ लक्कर रअदत कि एम्है हूँ धरम गही नामे भारत देश गही नक्शा चिन्हा नू, कागज पत्तर नू नम्है हूँ धरम गही नामे बरना चाही। अन्ती इन्ना इसन जे छे गो धरम रई और आ छे गो धरम गही मझी नू नंग्है धरम एका उल्लन्ता धरम। मानिम नंग्है धरम जे नाम इन्ना अगर बाकी धरम गही कत्था बओत तो नंगा गे लग्गी कि नंग्है धरम मानिम हुरमिन ती पुना हिके एन्ने लेखे लग्गी। लेकिन नंग्है धरम पुना मल्ले, नंग्है धरम हुरमिन ती पच्चा मने उल्लू पर्यंता दिम नंग्है धरम हिके। और ई धरम गही नामे सरना हिके। और सरना दिम एन्देरगे नामे पिंजियर। और इदी गही ख़ोख़ा भी कोहा कोहा दर्शन रई। दव दव एम्बा कत्था रई। तो इन्ना एन निमन सन्नी बेड़ा नू बेड़ा होओन। और जब नांग ई सब सभा नन्दत, तो ई सब सभा नन्ना गही जैसे नंग्है ख़द्द ख़र्रर इन्ना नंग्है धरम गही कत्था कोई पोथी नू, किताब नू मल्ला लिखचका, टूड़का लिखचका मल्ला। औंगे इन्ना नांग नन्ना धरम गही कत्था अगर एरोत तो इन्ना नन्ना नन्ना छेव भी धर्म बाचकन अइय्या, हदीस रई, कुरान रई, रामायण, गीता, बाइबल, नाना प्रकार गही आर गही वेद शास्त्र और धर्म ग्रंथ लिखचका रई, टूड़का रई। आर गही जे विद्वानर रहचर, अबड़र लिखचर टूड़ियर। लेकिन नंग्है पुरखर एन्देर ना धार्मिक ग्रंथ गुट्ठी मल लिखचर। और इदी गही मइय्याँ अगर नीन तर्क ननोय, इदी गही मइय्याँ अगर नीन घोखोय कि एंग्है नम्है पुरखर आखिर एन्देर गे किताब पोथी पत्तर मल लिखचर, कारण एन्दरा रहचा? तो अगर पोथी किताब अगर मल लिखचर तो का नंग्है धरम मल्ला? नंग आलत मलदत? ने मंदिर, मस्जिद, गिरजा, गुरुद्वारा काली आरिम आर गही खाली धरम रई। नंग्है धरम मल्ला, नंग आलत मलदत? नंग एन्दरा एड़ा अड्डो हिकदत, नंग खेर किस्सी हिकदत। तो इदी मइय्याँ अगर एकदम बहुत बारीकी ती अगर एकदम डीप अध्ययन ननोय, एकदम इदी मइय्याँ ओन्टे ओन्टे अतख़न नीन चलख़ा हेलरोय, तो नंग्है धरम गही जे कत्था रई एकदम नेब्बा और एम्बा एतना दव। मतलब नंग्है पुरखर ई मुद्दा लोला चोन्हा नंजर नंग्है धरम समाज संगी। मतलब एंगा गे एमदा बेस लग्गी, होरमर गे बेस लग्गी। मतलब ओन्टे पोक और ओन्टे कीड़ा मकोड़ा गे भी हिस्सा चिच्चर नंग्है पुरखर। भाई गही, बहिन गही एकासे रअना रई, आयो बाबर संगे एकासे रअना रई। मतलब नंगा गे इन्ना नांग सोचदत कि नंग्है धरम नू नेग नियम एन्दरा हूँ मल्ला। तो नंग्है पुरखर नियम और धरम बाचर, नियम और धरम। तो एका नियम और धरम ती नंग्है एकना रई, धरम नंग्है एन्दरा हिके, नियम नंग्है एन्दरा हिके। तो नियम और धरम संगे नंगा गे चलरना रई। नंगा गे इन्ना ख़ल्ले उखड़ी नू भी खटदत तो नियम और धरम तिम खटदत। अइय्या अगर नियम धरम ती मल खटोय तो अइय्या खेती बारी नंग्है मनम मा मनो। मुक्का मेत, बेंजरना, चुंजरना, ओन्ना, मोख़ना, बेचना, नला हुरमी नियम और धरम तिम चलरई। बिना नियम धरम गे एन्दरा हूँ मल्ला। अगर मन नू अगर खंजपा लगला, अइय्या हूँ नियम और धरम रई। अगर इन्ना बीड़ी आद हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। चंदो हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। ओ ख़ेख़ेल हूँ किर्रा लग्गी रई, आद हूँ तंग्है नियम और धरम नना लग्गी रई। लेकिन ख़ेख़ेल गही किर्रना, चंदो गही किर्रना, बीड़ी गही किर्रना, नंगा क्या एथरआ लग्गी रई? ताका हूँ तंग्है अड्डा तंग्है नियम और धरम नना लग्गी। मतलब इसन जे भी रअनर, जेतना जीव जंतु रई तंगआ तंगआ जनम गही अनुसार होरमर तंगआ अड्डा नू नियम और धरम नना लक्कर रअनर। पोक गही अपन नियम धरम, तिंगली गही अपन नियम धरम, अल्ला गही अपन नियम धरम। मतलब प्रकृति ई संसार नू जे भी चीजन कमचा, अदी गही अपन अपन तंगआ तंगआ होरमर गही नियम धरम रई। और ई प्रकृति गही जे संतुलनन कमआ खतरी गे, प्रकृति गही अपन नियम जे चलरई। तो इन्ना नंग्है पुरखर अक्खर कि इमदा कोहा दुनिया रई, इमदा कोहा दुनिया। और ई दुनियन मानिम इदिन नपना, इदिन तौलना, नंग्है आलर गही बस गही बात मल्ली। मानिम नांग एका चाला आयो गही उपासना सेवा नन्दत और एका चाला टोंका नू उक्कत रअदत। ई अड्डा जे रई, ई अड्डा गही अनादि कोहा महबा रई। वास्तव नू इदी गही बहुत कोहा महबा रई। और ई अड्डा नू नंग्है पुरखर इदिन चाला अड्डा बाचर और नांग इन्ना चाला अड्डा नू उक्कत रअदत। तो इसन चाला हूँ बाचर और सरना हूँ बाचर इदिन। तो चाला एन्देर ना बाचर और सरना एन्देर ना बाचर। तो इन्ना नांग एका चाला टोंका नू उक्कर रअदत और एका चाला आयो गही सेवा उपासना नना लक्कर रअदत। और एका नांग सरना अड्डा जुक्कत रअदत, इदी गही नांग इन्ना जे डंडी पाड़ा लगदत, अनादि बिनती ओहमा ननर की नांग इसन जुक्कत रअदत। तो वास्तव नू इदी गही ना ओर रई, ना छोर रई, ना आदि रई, ना अंत रई। नांग अक्कुन नांग होरमत प्रार्थना नंजकत होते निसन। मोहन बाबूस अक्कुन अनादि प्रार्थना ननालिस इसन दू कड़ी बाचस। तो नांग जब अनादि प्रार्थना ओहमा बिनती नन्दत असन अइय्या एन्देर बअदत, अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगा आयो। एन्देर बअदत नांग, अनादि मल मुंजुरना मलका नीनुम रअदी धर्मे बंगा आयो। नीन चैरो कोड़न हुरमी अड्डा किय्या मइय्या सौंसे नू मन्न मास आल मा हुरमी नू नीनुम रअदी। और नीन इकला हूँ मल मुंजुरऊ वाला हिकदी नीन। और नीनुम अनादि हिकदी। ना निंग्है ओर रई, ना छोर रई, ना आदि रई, ना अंत रई, नीन एन्दरा हिकदी, अनादि हिकदी, मल मुंजरू हिकदी। औंगे नंग्है पुरखर ई चीजन अख़आ लगियर, औंगे कोई मूर्ति गही आकार मा चिच्चर नंग्है आलर। एवंदा मूर्ति कमओर तहन, एवंदा मूर्ति कमओर। और कोई फोटो मा कमचर। और प्रकृति गही बारे नू एवंदा लिखोर। मतलब इदिन लिखते लिखते मेर्ख़ा मइय्याँ बरसा बेद्दोर अन्नु हूँ इदी गही महबा निंदआ पोल्लोर। इदिन नंग्है पुरखर अख़आ लगियर। औंगे नंग्है पुरखर धर्मेस गही ओहमा महबा गे पोथी पतरा मा लिखचर। मतलब नंग्है पुरखर बाचर की, मतलब नंग्है पुरखर जिया नू घोखोय, धर्मेस जिया नुम रअस। धर्मेस उत्तरे हूँ मल्लस, धर्मेस पूरबे हूँ मल्लस, धर्मेस पश्चिमे हूँ मल्लस और दक्षिणे हूँ मल्लस। धर्मेस अगर रअस तो जिया नुम रअस। तो नंग धर्मेसिन अगर बेद्दा कालोत तो धर्मेस एका लेखे रअदस। तो धर्मे चाला आयोन नंग अगर एरा बेद्दत नंगा गे, तो धर्मेस एथरोस। धर्मेस गही रूप एका रूप नू नीन एरा बेद्दोय, आस आ रूप नू एथरोस। नंग्है जिया नू नंग, नंग्है जिया कया नू, नंग जिया नू एकासे उज्जा बेद्दोत अन्नेम नंगा उज्जा ओंगोत। एकासे उज्जा बेद्दोत। अगर नंग दवले ती उज्जा बेद्दोत तो दवले ती उज्जोत। और अगर मल दवले ती उज्जा बेद्दोत तो मल दवले ती उज्जोत। ई हुरमी चीज रई अपन मइय्याँ। मन के हारे हार, मन के जीते जीत। मन, कया और जिया। ई मन जे रई बड़ा चंचल रई। अक्कुन इसन नांग होरमा तुक्कत रअदत एन कत्था बआ लगदन। और नीम उक्कर रअदर, हो सके उक्कर तो जरूर रअदर, लेकिन एंग्है कत्थन नीम शायद मा मेनालदर। कुछ आलर एंग्है कत्था उचु उचु मेनरआ ले और कुछ आलर गही आधा इतरा और आधा एड़पा तरा रई होतेन। नेका गेम कूल कीड़ा लग्गा ले रई होतेन, नेका गेम एड़ा अड्डो गही चिंता रई होतेन, या आयो इसन रई तो बाबा सतरा रअदस तो एका बक्की बरओस तली कुची गही चिंता रई होतेन। इसन रअदत लेकिन नंग्है मन जे रई और एकाम तरा कुद्दा लग्गी रई। मन ओन अड्डा मल्ला। तो धर्मे चाला आयोन अदिक अगर एरना रई, आयो बाबर तो रअनर दिम धर्मेस गही रूप, चाला आयंग गही रूप दिम हिकनर। और बाचका रई ख़द्दरिन गही बारे नू बाचका रई ख़द्दर भगवानस गही दूसरा रूप मन्नर। एन्देरगे अन्ने बाचर कि ख़द्दर हिसगा पोटगा खीस खोप ऊँच नीच अदिन बलनर ख़द्दर। औंगे आरिन बाचर धर्मेस गही दूसरा रूप आर हिकनर। और आयो बाबर जे जनम करम चिच्चर आर तो एकदम धर्मेस गही वास्तव नू धर्मे चाला आयो गही जे रूप आयो बाबर दिम हिकनर। अगर आयो बाबर नंगन जनम मल चिअना तो शायद ई दुनिया, ई सुंदर दुनिया नंग एरा पोल्लोत हेकन। औंगे नंग कितनो भी आयो बाबर गही नंगा गे आर गे कितनो भी ननोत आद कम्मी मनो। मतलब नेखय सेवा नंजका गही कीमत जे रई, अदी गही ढिबा जे रई, अदिन नीन एत्तआ पोल्लोय। एन्ने मनी नंग्है मने सेवा गही जे रूप रई, स्वरूप रई, अदिन नंगा गे नंग्है अपन करम ती, नंग्है करम संगेम अदिन नंग जितआ ओंगदत, नंग्है नलख ती। औंगे इन्नन्ता उल्ला नू नंग नंग्है पुरखर गही बारे नू नंग्है बहुत आलर गही सोच और एन्देर ना एन्ने मंजा। नांग एका अड्डन ती ई अड्डा अंड़सकत रअदत, इवंदा गेच्छा बरना नू कई बरस लगिया, कई बछर लगिया। हजारों लाखों आलर नंग्है पुरखर, ज्ञानी पुरुषर, महाबलशाली रऊ आलर, लुरगर आलर, ई दुनिया ती बिदा मंजर केरर। कई तरह की इतिहास बई कि नंग्है आलर वास्तव नू निसा बोड़ेन बल्ला लगियर नंग्है आलर। अक्कुन जे अरकी शब्द बरचा, अरकी शब्द, अरकी नंग्है कुँड़ुख़ भाषा मल्ले। नंग्है पुरखर झारा बोड़े बआलियर। लेकिन अरकी शब्द नंग्है फारसी भाषा हिके, फारसी भाषा ती बरचकी रई अरकी। और ई अरकिन ने कमआ लगिया, सोंड़ीर कमआ लगिया। कोहा ले ड्राम नू मदगिन अइय्या ननोर, फफाबओर तो अइय्या सोंड़ ले कोथरा लियर और अइय्यन ती आर चुरखा लगिया। औंगे आर गही नामे करम गही कारण आर गे एन्देर बाचर सोंड़ी। ई कत्थन इसले बाचकन कि नांग अरखी बोड़े गही कत्था हमेशा नंग्है चर्चा मनी। तो अदिन अख़ने ती कि जनक ने